एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज कविता के रसोई म का बनने वाला हे। त कोन कोन संगवारी मन ला कच्चा आम पसंद हे, जल्दी से खाए बर आ जाओ। त गर्मी के सीजन आ चुके हे संगवारी हो, अउ अभी बाजार मन म तरह तरह के कच्चा आम आत हे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों सबके पसंदीदा आमा के तीखा वाला हरा चटनी के रेसिपी। एला देख के ही आप मन के भी मुंह म पानी आगे न संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला एकदम देसी तरीका ले आमा के चटनी बना के बताहूँ, जेला आप मन एक बार बना के हफ्ता भर तक रख के खा सकत हव। ये चटनी हर बिल्कुल भी खराब नइ होए। त आज के ये मजेदार रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आमा के चटनी बनाए बर मैं हर यहाँ ये तीन ठो मीडियम साइज के खट्टा वाला आमा ले हव। चटनी बर हमन ला खट्टा वाला आम ही लेना हे संगवारी हो, कलमी आम वगैरह के इस्तेमाल नइ करना हे, नइ तो चटनी म स्वाद नइ आही। त आप मन ला जतका भी मात्रा में चटनी बनाना हे, वो हिसाब से आप मन आमा के मात्रा ला कम जादा ले सकत हव। ये थोड़े से पुदीना के पत्ती, साथ में ये 8 से 10 लहसुन के कली, ये थोड़े से धनिया पत्ती, अउ ये तीन से चार हरी मिर्ची ले हव। मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम जादा कर सकत हो संगवारी हो। त आमा के चटनी बर हमन ला बस अतके चीज ही चाहिए। त अब हमन चलथन बनाए के प्रोसेस म। त सबले पहले हमन आमा ला छील लेबो। आप मन ला आमा के अउ कोन कोन से रेसिपी देखना हे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त एला बढ़िया से छीले के बाद अब एला छोटे छोटे टुकड़ा म काट लेबो, ताकि आमा हर आसानी से पिसा जाए। गर्मी के सीजन म बोरे बासी संग आमा के चटनी मिल जाए, त का कहना संगवारी हो, एहर बासी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त ये हमन सब आमा के इसे छोटे छोटे टुकड़ा कर ले हन। अब एला हमन साफ पानी ले एक बार बढ़िया से धो लेबो। आप मन चाहो त एला पहली भी धो सकत हो संगवारी हो। त ये हमर आमा के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। अब हमन चलथन एला पीसे के प्रोसेस म। त सबले पहली आमा ला जार म डाल लेबो। साथ म डाल देबो ये धनिया पत्ती, ये लहसुन के कली, ये पुदीना के पत्ती, अउ ये हरी मिर्ची, अउ अब एमा जाही ये स्वाद अनुसार नमक। आमा हर बहुत ज्यादा खट्टा हे संगवारी हो, त मैं हर थोड़े से ज्यादा नमक के इस्तेमाल करत हव। आप मन चाहो त एमा जीरा अउ प्याज वगैरह भी डाल सकत हो संगवारी हो, पर आज मैं हर एला एकदम देसी तरीका ले बनात हव, त मैं हर एमा अउ कुछ नइ डालव। अउ अब एमा थोड़े से पानी डाल के एला हल्का से दरदरा पीस के रेडी कर लेबो। त ये हमर आमा के चटनी पीस के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता बढ़िया से पिसा के तैयार हो हे। त आप मन एला जैसे भी खात होहू, वो हिसाब से आप मन एकर थिकनेस ला रख सकत हव। त अब एला हमन कटोरी म निकाल लेबो। त ये लो संगवारी हो, हमर आमा के खट्टा तीखा चटनी बन के तैयार हे। एला आप मन चाहो त आराम से एक हफ्ता तक फ्रिज म स्टोर करके रख सकत हव, काबर कि हमन एमा प्याज के इस्तेमाल नइ करे हन, त ये बिल्कुल भी खराब नइ होए। अउ जब मन करिस, एला बासी, चावल, रोटी, पकौड़ा संग खा सकत हव। त अभी आमा के सीजन हे संगवारी हो, त आप मन भी आमा के आनंद लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।